कोसिया के यारी यारी उखिया रोपा के ताही बीच चौमुख दिया ना जरा के दिया ना कोसिया के यारी यारी दुखिया रोपा के ताही बीच चौमुख दिया ना जरा के बबुआ के भराऊ कहराए लागल केसिया काटाए लागल आज है छठी मैया अंगना में भजन सुनाए लागल भजन सुनाए लागल। presented by Pal Pal Music। रविकांत सोनू देख करेले पूजैया मानसा पूरन करी हे छठी मैया हे रविकांत सोनू देख करेले पूजैया मानसा पूरन करी हे छठी मैया यादो विजेंद्र गीतिया सुनाए लागल मन हरसाए लागल आज है छठी मैया अंगना में भजन सुनाए लागल सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो ब्रह्मा मोड़ गोपाल।